शहजादपुर खां रिपोर्टर साजन जानी जी रिपोर्ट मूजिब शहीद रानी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी वसीयत गड़े खुदा बख्शमिंदड़ शहजादपुर जे पीपीजी आलनि जे काफ़िले सां अंग्रेजा वटि हाईवे ते खौफ़नाक रोड हादसो थी पियो आहे, जंहिंमें वैन मुकमिल तौर तबाह थी वई आहे। ड्राइवर मोहम्मद जान बिरोही मौके ते ज़ख़्मनि जी सट नसण ते फ़ौत थी वियो, जॾहिं त 15 खां वधीक पीपल्स पार्टी जा कारकुन ऐं अॻवान शदीद ज़ख़्मी थी पिया, जिन खे आसपास जे रहवासियुनि ऐं काफ़िले में शामिल माण्हुनि अॻवाननि कारकुननि तबाह थियल वैन मां कढी गंभट अस्पताल पहुचायो, जिते ज़ख़्मियुनि में 5 ॼणनि जी हालत गंटी जोगी ॿुधाई पई वञे। इतला ते अॻूणे MPA शहजादपुर मां PS 44 जे PP उम्मीदवार शाहिद ख़ान थईमरे जुल्फ़कार ज़रदारी लुकमान राजपूत ऐं ॿिया अॻवान फौरी तौर ते गंभट अस्पताल पहुता, जिते ज़ख़्मी कारकुननि जी इयादत कई वई ऐं फ़ौत थी वियल ड्राइवर जी मयत खे ज़रूरी कार्रवाई बाद शहजादपुर रवानो करायो वियो। होॾां वैन ड्राइवर जो मडार शहजादपुर घर पहुचण ते कोहराम मची वियो।